अमेरिका से मंगाए गए बोकरा हे, ब्रांडेड। एला भाभी, ये अमेरिकन बोकरा है, दू गोड़िया, चार गोड़िया इसी को कहते हैं। देख इसके पूंछ को। तो वीडियो आप मन ला कइसे लगथे, आप मन जरूर कमेंट करके बतलाए करो। अउ कमेंट नइ आए तो मोला अपन आप में अच्छा नइ लगे ल धरे, कमेंट करे करो, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल रे, चल तो। चल भाई, चल, चल, चल। मोहल्ला ले ना घूम के आबो। अरे दादा रे, देख तो सन्नाटा भाई। करिया के बैग रखे हे। अरे दादा। माँ कसम भाई, टकराइस हे ना, टक्कर मार दे, अइसे लगा। टकराइस हे भाई, मोर करेजा चानी चानी हो गे। खूबसूरती म तैं अंधरा हो गे का भाई रे? अबे दिखत हे, दिखत हे। सुन ना। दिखत हे। देख, वो काखर घर जाथे, देख तो, निशाना में लेना हे भाई। चल। देखते रह ना। चल तो, चल तो, पीछू रे। सुन ना, सुन ना। हाँ। ए, कइसनो करके ना, मोला लाइन में लाना हे तोला। हाँ। सब व्यवस्था मोर। अउ सुन ना, मैं जमा दूँ ना बे। चार दिन फेरी लगाब ना। ए, काखर घर हे, काखर घर हे? अबे, काखर घर हे? ये हाँ, ढेलऊ राम के का रे? ढेलऊ के घर हे? हाँ। अइसे का? हाँ। ढेलऊ काम में निकले करही, हम आके ना हम अपन काम कर, अपन काम करे करबो। चार दिन में टूरी पटाए के तजुर्बा हे रे। टैलेंट हे भाई। चल, चल, तो चल, चल, चल। कल के आहे भाई रे। नहीं तो निकले हे लगत हे। कल के आहे। ए रोगहा मन हमर गली म रोज-रोज काबर घूमथे? मोर तो बेड़ा पार अइसे में नइ होय भाई। माँ कसम, चार दिन हो गे, कुकुर बरोबर ए मोहल्ला में चक्कर लगात। सही बात हे भाई, सन्नाटा। अउ ढेलऊ के सारी आहे। आहे। एक हम पटात, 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 पटात हमर बुद्धि खतम हो। तोर बर ना भाई, दूसरा जुगाड़ सोचे हँव मैं। का ट्रिक हे, कुछ बता तो। अरे भारी जोरदार हे। बता, बता भाई, मैं जान देहे तैयार हूँ। एक काम करथन भाई। का काम? काम करथन के हाँ। सर्वे के बहाना लगा के ना। हाँ, हाँ। चलथन ढेलऊ राम के घर। अब सर्वे चलत हे। एक काम कर, तैं पेन कागज लेके आ, अउ ओकर बाद तैं दूनों झन सर्वे में निकलबो। ठीक हे। ठीक हे ना? चल, ठीक हे भाई। चल। ठीक हे। चल तो, चल तो। चल भाई। और योजना काम आ जाए तो। इसके भाई। आ गए, पहुँचने वाला हन। चल, ए, कोनो हवा भैया मन, दीदी, कोई घर में है क्या? ए भैया, दीदी। तुमन कोन आ? ए, बैठ, बैठ, हमन सर्वे वाला। हाँ, हाँ, त बैठा, बैठा। हाँ। हमन सर्वे वाला हन, हाँ। सरकारी वाला। हाँ, तो इतना कौन सर्वे करे आथे का? चड्डा पहिने तुमन हा? प्रोफेशनली। नया लुक, नवा, नवा लुक। हाँ। तो हमन सरकारी योजना के तहत हम ए सर्वे करे आए हन, मेहमानिक सर्वे, MM मेहमान सर्वे के नाम। तो अपील तो सीधा कर ले गा। ए, भुला गए हँव, वो भुला गए हँव। तो थोड़ा आ नहीं कहती। तो ए सर्वे के नतीजा ये हे, तोर घर में कतेक दिन होगे पहुना नहीं आहे, कतेक पहुना आथे अउ कतका कतका दिन म आथे, ये सब चीज कते बतात जाबे जी बाई। लाइन से। लाइन से। तो मोर घर तो पहुना आए हे, तो बहिनी आए हवय। तोर का नाम हे? मोर सोनू नाम हे। सोनू। पहुना हे तेखर का नाम हे? भूमि नाम हे मोर बहिनी के। भूमि। मी। तोर पति देवता के का नाम हे बाई? ढेलू। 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 अउ चल, अब ओती के बात होगे। अब हमन परिवार के जतका नहीं आए। भाई, योजना के तहत म बात योजना के तहत म बात। सुनवाई करबो तो योजना के तहत में। तोर घर में मेहमान आहे। तोर घर में मेहमान कतेक कतेक दिन में आथे? 15-15 दिन में। 15-15 दिन में। हाँ। अउ 15-15 दिन में आथे? हाँ। कोन कोन आथे जी बाई? मोर मइके कोती के तको आथे, ससुरालो कोती के आ जाथे। मइके अउ ससुराल। हाँ। अउ अभी आए हे कोनो मेहमान का? हाँ, मोर मइके कोती के मोर बहिनी आए हे। तोर बहिनी आए हे। तोर बहिनी हर कतेकन खाथे? ए, कोन सा ए भाई? सरकार ह ना तुमन का चाउर दे हे, चाउर। अच्छा, हाँ। हाँ। कहाँ चाउर? जैसे ज्यादा खात होही। मेहमान जतका हे ततके। हाँ, हाँ। योजना के हिसाब से आए हन हमन। अच्छा, हाँ, हाँ। कतेकन आधा, एक दिन में 1 किलो खाथे कि 2 किलो खाथे? 2 किलो खाथे। 2 किलो खाथे। 2 किलो पहुना हर खाथे। अउ कुकरी बनाथा के मछरी? हमन दुनों बनाथन, दुनों। तोर बर हम बोकरा भेजवा देब, ठीक है? हाँ, हाँ। अब एमा तो हो गे, अब एमा दस्तखत लगही मेहमान के, त तो मान्यता दे हे सरकार ह। क्या है? हाँ, हाँ, हाँ। बुला ले मोर बहिनी। ले ना, ले ना, थोड़ा बुला ना। भूमि, आ ना। हाँ, ये दे, आ गे। तो भाभी जी, तैं ना, अब हमर सर्वे करत ले, थोड़ा ना पानी लाते। हाँ, हाँ। हम एखन दस्तखत ले लेबो, हाँ, नहीं लगे। हाँ। हो गे जनगणना। हाँ, हाँ। ए, सुन ना। हाँ। बैठ ना, बैठ ना। हमन सीजी सर्वे वाला, छत्तीसगढ़ी सर्वे वाला। हाँ। एमा का नाम हे? मोर? हाँ? भूमि। तो नहीं लगे दस्तखत करे ला, हम कर लेथन। हाँ। भूमि। ठीक? तोर तो दस्तखत हो गे जी। अउ सुन ना। हाँ। दीदी, हाँ। तोर जनगणना में हो हे के हाँ। अउ कोन हे वहाँ, तोर बहिनी हे? हाँ, मोर दीदी हे। तोर दीदी हे ना? हाँ। वो कइसे? 2 किलो हम बोकरा खाथन। हाँ। त सही बोकरा खाथस? हाँ, खाथंव। कारी बरई हे मोर लंग। हाँ। त कारी बरई हम गांव भर बांटत हन। हाँ। त सुन ना, जा रे, वो 2 किलो के साइज में बोकरा हे ना, 3 किलो रही तभो ले। तहूँ ले लाबे, अउ मैं एखर लंग थोड़ा बनात हंव ना, ये लइका कोन हे वो? ले ले, तोर घरे के होही। ए, जा त रे, बोकरा लेके आ, जा। मैं जात हंव भाई। जा, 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 तुरंत लेके आबे। अउ नरियाए झन, मुंह को छापक ले। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, जल्दी आबे। तीर मा ना। अतका ठीक है, अतका। हाँ, हाँ। तोर बर बोकरा मंगवाए हंव, बोकरा। अरे लान रे बोकरा ला रे। इंखर खाए बर देरी होवत हे। भाई, हमरे के बोकरा। ये दे, बैठ, बैठ, बैठ। No, no, no. ये देख, ये है विदेशी बोकरा। विदेशी बोकरा। एकर तो सींग नहीं है। सरकारी योजना तहत वो अभी ना, सरकारी हाईब्रिड, हाईब्रिड। तो ए बोकरा के धर सकत हस? नहीं, नहीं धर सकों, नहीं धर सकों। ये तुम्हरे बड़े खास तौर अमेरिका से मंगाए गए हे ला। ऑर्डर में। ये बोकरा का छू के देख। ठीक है? हाँ, हाँ, बढ़िया है, बढ़िया। पानी। हाँ, बढ़िया है। ए दे, पी रे पानी, ए दे। ए भाभी जी, ए देखो, हम बोकरा लेके आ गए हैं। एकर तो सींगो नहीं हे गा। देख, नहीं तो महूं कर सींग। अमेरिकी बोकरा। अमेरिका से मंगाए गए बोकरा है, ब्रांडेड। ठीक है, बोकरा देख लिए ना, ये बोकरा को मस्त मसाला में बनाना है। चल रे, इसको रख के आ। लो बॉस। चल बे, तू बनेगा आज। जा, लेके जा, लेके जा। सुन ना। बोल ना। का करे, का होगा? कुछू नहीं करे, हमसे हाथ वाले ना, अई हाथ में बोकरा खा है, बढ़िया के चेतात नहीं। तो ओला खाए वाला नहीं आई, देखे का होता है? नहीं, सीखो, हम सर्वे वाला है। क्या भाई नहीं था? सर्वे वाला है, सर्वे वाला। अरे, तोर चक्कर में साले, तोर चक्कर रे। सर्वे वाला आइडिया का नहीं बताते रे। अरे, तोरे बर ते मोर भाई सन्नाटा। तोरे बर करे के भाई, मैं जानत हूँ। ये मिशन फेल हो गया। फेल हो गया भाई। अब सारे इसने सोचना पड़ी। अबे, कोई तरकीब वरकीब नहीं सोच अबे, नया वाला। तब हो ना, कोशिश करबो। चल, अभी के डेट में चल रही दादा। चल दादा, चल। अभी गेट में ना, चल। हमका भागना चाहिए। एती बाबा, फेर वही घर में जाथे साले ह। का हो दीदी, कूलर का बिगड़ गे, हमर चालू नहीं होत हे। अरे, 2-3 दिन हो गए रे, बिगड़ गे हमर कूलर हा। तो जीजा ल कहिना बनवा ले, इतना गर्मी हे। कहिहां ना, कहे थोरे कब के नहीं सुनत हे, बनवा दे कहिके। ताऊ कहिबे ना, आज कहिबे बिकट गर्मी हे आज सही में। हाँ, कहिहूँ भूमि आए हे ना, और गर्मी लागत हे, बनवा देते कहिहूँ। हाँ, जानथन हमर घर में कैसे कूलर हे, हम तो 1 मिनट कूलर बिना कहाँ रह सकथन? हाँ, हाँ, हाँ। हाँ, कहिबे आज जीजा ला बनवाही बिकट गर्मी से। हाँ, हाँ, हाँ। का हो गे? अरे, कूलर ह कब के बिगड़ गे, कब के खराब होना, बनवा दे के, भूमि तको आए हुआ रहे, त आज बनवा दे। बनवा तो रे भाई, का हो गे, 2-4 दिन अउ थोड़ा रह जा, बिन कूलर के तो। ले जीजा, बिकट गर्मी लगत हे। ले, हाँ, जात हूँ, ले भाई, हाँ, ठीक है, जल्दी आबे। हाँ, हाँ, जात हूँ, ठीक। अरे, घर तो ना, बुढ़ऊ मन के। हाँ। आज कूलर बिगड़ गे हे। हाँ। अब बलात हे ओहा, अपन पति के कूलर बर, है ना? कूलर मिस्त्री बन के जाए बर पड़ही बे, सन्नाटा। चलो, ये तरकीब हर एदर ए पक्का काम करही बे। पक्का काम करही। पंखा बिगड़ गे हे। हाँ, हाँ, चल, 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 चल। चल तू। ए, जयराम भैया, जयराम। जयराम, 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 जयराम। ए, कहाँ जावई हे? अरे यार, जात हँव, मोर सारी गर्मी आ गे हे, साले के पंखा हर बिगड़ गे हे। तुम्हर पंखा बिगड़ गे? हाँ, उही का बनवाए बर मैकेनिक खोजे जात रहे हँव। मोला पहली से पता हे। ए, काय हे? ये ह काय बे, ठूठी पेचकस तो हे। ठूठी पेचकस? पेचकस नहीं भैया, बड़े बड़े पंखा। बड़े बड़े पंखा ला। अच्छा, तो तुही मन बना दे। अरे, पूरा गाँव भर के पंखा ला। अच्छा, तो आ जा भाई, एकदम इमरजेंसी, मोर सारी गर्मी में एकदम। तोर सारी गर्मी में? हाँ। ऐसे का? हाँ। अरे, एकदम फ्री हो जाए तोर पंखा। पूरा तोर सारी पंखा समेत। ले, ठीक हे, त मैं नहीं कहा, मैं जात हँव। हाँ, तैं एक काम कर, हाँ। तैं अब जात हन। हाँ, हाँ। तोर घर कति हमन जात हन, तैं कहाँ जात हस, तेन जा। हाँ। हम पंखा ला तोर देख लेबो। तोर आवत ले सब ठीक। बन जाना चाहिए। सन्नाटा मिस्त्री गाँव भर नहीं जाना। ले, ठीक हे, ले, फेमस हे, फेमस। चल तो, चल तो। जाओ, मैं पानी लेके आ रही हूँ। आवाज दे ना भाई रे। कोन हवय का जी? ढेलऊ? ए, ढेलऊ। ढेलुआ। कोन आ? ए, मैं कहते हैं, हमन मिस्त्री अन। हाँ। मिस्त्री। हाँ, ये नहीं देखच काय? ये कोन रखथे? मिस्त्री मन। तोर कूलर बिगड़े हे का? हाँ, बिगड़े। तो ले तो चल, तो हमको कूलर लंग ले। हाँ। रुक ना, रुक ना, तहाँ लेगबे। चल तो चल। ये देखा हमर कूलर। अरे, अरे। हाँ। ए रे, ए है, का सिखो डरे हम पूरा टेंशन ले पूरा, तय पूरा फिट बना तो। अब बड़ी बने बनाबे। हाँ, सुन ना। हाँ, काय गा? तुहर कूलर में करंट थोड़े आथे कथों वो। नहीं आएगा। सुन ना। ए, कोन गाँव के आचो? मैं हर ओत्ती बर हेगा, मोर गाँव त नहीं जाना। ऐसे ले तो बना थे, बना थे रे। आने से भाई फिट होथे, फिट होथे। अब सुन ना। तोर का नाम हे वो? मोर भूमि नाम हे। हाँ, हाँ। ये साले हे पिल्लू का है। कैसे रे साले? अरे, अरे, सन्नाटा बजरंग बली रे भाई, कुकुर बरोबर। अरे, सुन ना भाई। के डर में भाग गया रे भाई। अबे कह, छोड़ ना। अरे, अरे। अब ना, हम दादा, जिंदगी में कोई लड़की के ना नहीं पटाना है भाई। नहीं पटाना। सब ला दीदी भैया कह लेबो। कह लेबो भाई। हम कहना, कुट ले मार पड़ा थे भाई। हम जिन दिन शादी करही, वही दिन टूरी के पाले पड़बो दादा। बस भाई। हमको कोई टूरी के नहीं पटाना है। भाई कनिहा के टूटत ले मारे हे, ये छोड़ के भाग गए थे रे।